भइल अब 17 बाड़ू आगे लगवले 76। उमर 16 से भइल अब 17 बाड़ू आगे लगवले 76। तोहार चढ़ल जवानी के कहानी हो गईल, तोहार चढ़ल जवानी के कहानी हो गईल। जब से आइलू तू औरंगाबाद हानि हो गईल रानी, तोरे चलते जिला पानी पानी हो गईल। जब से आइलू तू औरंगाबाद हानि हो गईल रानी, तोरे चलते जिला पानी पानी हो गईल। रमेश चौक बजावानी झलकैलू, सिन्हा कॉलेज बाईपास हिलैलू, हरिहरगंज में तू देहिया छुअलू, रफीगंज उठावा के ललिया चूसैलू। रमेश चौक बजावानी झलकैलू, सिन्हा कॉलेज बाईपास हिलैलू, हरिहरगंज में जवानी झलकैलू, रफीगंज उठावा के ललिया चूसैलू। अम्बा गइलू त भारी परेशानी हो गईल, अम्बा गइलू त भारी परेशानी हो गईल। जब से आइलू तू औरंगाबाद हानि हो गईल रानी, तोरे चलते जिला पानी पानी हो गईल। जब से आइलू तू औरंगाबाद हानि हो गईल रानी, तोरे चलते जिला पानी पानी हो गईल। जहाँ देखेलू दू चार लइकन के गौर से, मारिए स्टाइल ओढ़नी गिरावेलू सर से, अखिया में काजर के निकलेलू घर से, मिले रोज जालू नया नया लभर से। जहाँ देखेलू दू चार लइकन के गौर से, मारिए स्टाइल ओढ़नी गिरावेलू सर से, अखिया में काजर के निकलेलू घर से, मिले रोज जालू नया नया लभर से। कहे मुकेश आनंद ढेर फूटानी हो गईल, कहे मुकेश आनंद ढेर फूटानी हो गईल। जब से आइलू तू औरंगाबाद हानि हो गईल रानी, तोरे चलते जिला पानी पानी हो गईल। जब से आइलू तू औरंगाबाद हानि हो गईल रानी, तोरे चलते जिला पानी पानी हो गईल।